नमस्कार जी। नमस्कार बीरबल जी। हम बातचीत कर रही है वरिष्ठ पत्रकार आलोक नंदन शर्मा जी के साथ पटना बिहार से। तो नीतीश कुमार मुख्यमंत्री के समर्थन दे रहे पीएम मोदी और लाडला मुख्यमंत्री भी कह दिलथिन। तो बिहार एनडीए में अब का लग रहा है कि कहीं से कोई खतरा नहीं या जोट बनल रहता है और ये इंडी ब्लॉक लगी कहीं ना कहीं एक टेंशन दे दिलथिन पीएम मोदी। नहीं, ये हिंदी ब्लॉक के पहले भी उनका मामला क्लियर हला कि नीतीश जी ही चुनाव लड़तना। उनका बार बार यही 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 वजह हला कि बार बार मुख्यमंत्री नीतीश कुमार को हमला कर छलथिन कि इनकर दिमाग ठीक न है, इनकर इनकर स्वास्थ्य ठीक न है और इनका कार्य प्रणाली न है, चूक गलन है और बहुत सारा बयानबाजी कर छलन। तो कहीं ना कहीं वो मान के चलित छलन कि अभी सबसे कोई मजबूत नेता उनके सामने खड़ा है और जिनका से उनका लोहा लेना है तो वो नीतीश कुमार हथिन। और आज तो पूरी तरीके से जैसे जैसे ही प्रधानमंत्री इस बात के घोषणा कर लथिन है कि हम हमारे लाडला मुख्यमंत्री तब हो गए है, एनडीए के अंदर भी क्लियर हो गए है कि 2025 में जो चुनाव है तक वो चुनाव पूरी तरह से नीतीश कुमार जी के नेतृत्व में लड़ल जाए तक। और दूसर खेमा जो है वही स्पष्ट हो गया है कि हम इलेक्शन लड़ जो इलेक्शन हो तक उनका सामने ई बार चेहरा नीतीश कुमार जी रहतन और नीतीश कुमार जी के नाम पर गोलबंदी करतन लड़तन इलेक्शन के। तो ये जे पीएम मोदी के लाडला कहना ये विपक्ष लागी कितना बड़ा एक तनाव के कारण बन सके चुनाव में? नहीं, विपक्ष तो पहले ही से जब मतलब अवेयर हला कि ऐसा यही स्थिति में उनका चुनाव लड़ रहा है। ये लाडला कहे के सबसे महत्वपूर्ण प्रभाव एनडीए घटक दल पर पड़तक और एनडीए में जितना पॉलिटिकल पार्टी हसन उस सब पर पड़तक। उस सब के लगता कि अब भाई कहीं कोई कन्फ्यूजन ना है, हमनी के चुनाव लड़ रहा है और मुख्यमंत्री के चेहरा नीतीश कुमार रहतन, इसलिए कोई बयानबाजी ना, कोई कन्फ्यूजन ना। और एक तरह से पूरी तरीके से आज मुहर लगा देलथिन है आकर के कि चुनाव जो है तक से इनके नेतृत्व में लड़ल जाता। बाकी इंडिया आरजेडी या कांग्रेस ये सब तो इनको मार के चले छलन कि भैया हमारा इलेक्शन में नीतीश कुमार जी के साथ ही हमारा मुकाबला है, इसमें कहीं कोई कंफ्यूजन न हलक। और जब से आज जो कुछ होलक है ये कोई मतलब कि इन ई लोग ला कोई बड़ा बड़ी बात न हलक, एक्सपेक्टेड हलक कि तो तारीफ करतन मुख्यमंत्री नीतीश कुमार के, उनका सारा काम के कार्यशैली के और डेवलपमेंट के जो मॉडल है वो सब के स्वीकार्यता आज मिलक है, मुहर लगलक है कि यही रास्ता पर जो विकास की गाड़ी जो है यही रास्ता पर चलता। ये जो पहले अपने का लग रहा है कि पहले मुख्यमंत्री नीतीश कुमार डरावा हलथिन मैंने बिहार के जनता के कि हमरा छोड़ के लालू प्रसाद यादव के परिवार के या राजद के या इंडी ब्लॉक के सत्ता में लेबा तब पूरा फिर से वही जंगल राज आ जी। तो अब पीएम मोदी भी वही डरा रहा बिहार की जनता के कि सोच ला नीतीश कुमार ही अभी हथुन और वही मैंने बिहार के सुशासन बाबू और विकास बाबू हथुन मैंने विकास पुरुष हथुन और उनका जगह अगर कहीं कुछ करबा तो फिर वही जंगल राज आ जी। तो एक डबल जंगल राज के भय दिखावल हो गई भाई, कमान भी भाजपा के दिखा रही है और नीतीश कुमार पहले से दिखा ही रही है। तो जनता के सामने विकल्प का है? देखा जनता के सामने स्पष्ट विकल्प हवा कि दो ही धारा हवा बिहार के राजनीति में। एक तो मुख्यमंत्री नीतीश कुमार के मॉडल वाला हवा जरा प्रधानमंत्री आज जिक्र कर थे कि ये बिहार मॉडल है, बिहार के विकास मॉडल है। तो ये बिहार के विकास मॉडल में बहुत कुछ आवा है। उस मॉडल में देखवा तब महिला से लेकर के महिला सशक्तिकरण से लेकर के कानून व्यवस्था दुरुस्त करना और एजुकेशन को लेकर बढ़िया माहौल तैयार करना और डेवलपमेंट के नाम पर इंफ्रास्ट्रक्चर के विकास करना, सारा मतलब कि बिजली घर घर तक पहुंचाना और सड़क दूर दूर तक हर गांव हर बसावट के सड़क से जोड़ना। तो ये सब डेवलपमेंट अलग है। पुल पुलिया का बहुत भयंकर निर्माण हो लगे, चारों तरफा निर्माण हो लगे, आधुनिकीकरण हो लगे, जितने पुलिस बल है पुलिस के आधुनिकीकरण हो लगे, पुलिस बल में महिलाओं की भूमिका बहुत मजबूती से तय कर। तो एक विकास के मॉडल है, बिहार के विकास के मॉडल है। इस बिहार के विकास के मॉडल के ये बढ़िया से ला करके दिखाने की कोशिश करती है कि भैया ई मॉडल के चुने, मतलब कि जो पुराना जो जंगल राज हलक जगह जंगल राज का अपहरण हुआ हल, गोली चल और केकरो कोई सुना न हल, कानून व्यवस्था के नाम पर कोई मजबूत व्यवस्था न हल, मतलब कि भगवान भरोसे जो एडमिनिस्ट्रेशन चलित हल वो एडमिनिस्ट्रेशन के दोनों के चुने ला हुआ कि विकास के जो मॉडल हुआ जहाँ पर चलित। और सबसे बड़ी रही बात है कि अभी डबल इंजन सरकार है, केंद्र से जितना भी मदद हो सके के मिले के वो सब संभव है। जैसे ही आरजेडी के गवर्नमेंट बन तक या कांग्रेस के गवर्नमेंट बन तक जो जो कनेक्शन जो है डेवलपमेंट वाला वो टूटे खतरा है। तो हमारा लगे है कि इस बार बिहार में कहीं कोई कंफ्यूजन है, दो ही धारा चलित है, या तो भाई लालू खानदान के साथ जा, नहीं तो इन्हें नीतीश जी के साथ, आवा कोई कंफ्यूजन नहीं है। एक आखिरी सवाल तो कि जंगल राज के भय दिखावे से का जनता के सामने सीधे एकदम साफ की तस्वीर हो रहा है कि जे नीतीश कुमार फिर 5 साल के लगी मुख्यमंत्री बनथिन, ऐसा लग रहा है? हाँ, जो मोड जाए सब ओकरा में कहीं कोई कंफ्यूजन ना हुआ, पूरा वाला ना हुआ बिहार की फिर जाकर के टर्न मार करके लौट करके फिर वही मोड में जाता हूँ, क्योंकि इन लोग के पास विकास को कोई मॉडलों ना दिखाई रही थी कि भाई आप बिहार के विकास में क्या करम, साइंस में क्या करम, टेक्नोलॉजी में क्या करम, सड़क के निर्माण के क्षेत्र में। ये कह देवे से कि बहुत थकल मुख्यमंत्री हथिन, इनका बुझाई इतना, इनका स्वास्थ्य खराब हुआ है, ये सब तो कोई मुद्दा ना है। कोई विकास ऐसे तू आगे डेवलपमेंट करवा, बताब, समझावा। और जितना महिला के पैसा देने के बाद कई सभी लोग जोड़ी थी तब पता चली थी कि इनके पास पैसे नहीं था कि महिला के खाता में डाल दो। तो ये हवा हवाई बात करी सर। अब तो इलेक्शन कमीशन भी, सुप्रीम कोर्ट भी कहल कि भैया ऐसा वादा न करना, कोई इलेक्शन में चेक है पूरा करे के क्षमता न है। तो ये मतलब कि कुछ करी था उल्टा सीधा वादा करना, लोगों को समझाना, उल्टा उल्टा सीधा बताना और विकास के कोई मॉडल पेश न करना। तो दो ही धारा हुआ, अब दो धारा में से एक के लोग चयन करता थी। और हमारा ये था कि एक बहुत बड़ा यहाँ जनमानस सब लोगन सब थी, वो सब विकास के साथ थी। बातचीत लगी अपना के बहुत आभार, नमस्कार। नमस्कार।